नमस्कार दोस्तों, आप बणे रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं थों आदि सवाराम परिया। आज जो आपे एक एरो मुद्दो ने एक एरो जो कोम वो एरो उजागर करवा जाइए, जो राजस्व विभाग रो है, जो एक आधा विंगा रो मोटेशन तो ने वो 3 विंगा में भरवाणो है। गलती कन्ने, गलती नी का कन्ने करे रे ने कुण करवा चाहे, पटवारी करे का RI करे का सरपंच करे का तहसीलदार करे। वणे में आपने बता रहे को, तो मोटेशन भरियो है 2023 में, यानी 20 तारीख है बीजो महीनो ने सरपंच द्वारा वो स्वीकृत कीधो तो, यानी पटवारी द्वारा भरियो तो, ने आपने खसरा खाता संख्या 439, ने खसरा नंबर है 727, 728, 729, 730, ने कुल रकबो है अने में 2 विंगो ने 18 वसुआ। ठीक है, वो आयु, पछे आपने बतावा चाहूँ के अने में कुण, डोली पुत्र लखमाजी जाति मेघवाल, श्रीमती नथु पुत्री लखमाजी जाति मेघवाल निवासी मांडवाड़ा खालसा, तहसील पिंडवाड़ा, जिला हिरोई। वणे माय पटवार हलको परे मांडवाड़ा खालसा रो है ने जो आरे माय वेसी थे कतरी, अने माय वेसी है हेक्टर। श्रीमती मगु देवी पत्नी अमराराम जाति मेघवाल निवासी नई बावरी ने पंजीयन है। आ वेसी ने अन्नो जो पंजीयन नंबर है 202203010102-093। तारीख है 8/8/2022 में, यानी आ वेचाणो थे। वणे में वेसोणे कतरी है एक बट्टा पांचवो भाग, यानी जो आपने बता रही है कि यानी 4 हेक्टर, 54 पॉइंट हेक्टर, यानी एने मान लो 1.5 हेक्टर, यानी एनो नामे ने नामांतरण है एक भी 99, ने वो है 27/1/23 ने पटवारी हल्का मांडवाड़ा खालसा द्वारा TT1, यानी जो बणोरे गलती जो भरियो, यानी मोटेशन जो भरवो तो अणोरे जो हिंगे वेन कोई आपने बता रही है कि 4.54 हेक्टर जमीन थी, वणे में 1.1 बराबर, बटा पांचवा भाग वणन वेसियो तो, यानी आधा विंगा। तो वणे में जो मोटेशन भरियो तो वो है 3 विंगा रो भराणो, क्योंकि जितनी वणने जमीन थी वा आधा विंगा वाला ने यानी 3 विंगा नामे कीधी, यानी गलती कीधी पटवारी। वणे में एक और केवा चाहूँ कि पटवारी जो मोटेशन भरे वणे ऊपर एक चेक वे, RI साहब चेक करी, वणने पूठी जो चेक वो पूठी वे चेक करन आगे दे कि जो वो मोटेशन सही है कि गलत है, क्योंकि RI साहब रो काम है कि पटवारी गलती कटे करे तो पूछे ने सही करे। तो अबे अन्य बारा पूछे ये कि तो पटवारी साहब तो चंद्रशेखर था, वे कोई केस हुआ वणी में वणन घरे बैठा ने वे घरे बैठा, वणकी ऊपर बात नहीं करवी। तो अटे जो ही वणो अधिकारी होती ओपे बात कर रही हो, ओपे तहसीलदार साहब आती है बात कर रही हो, ने अनाती ठीक है, गलती हुई है, पण अन में सुधारो की कर वे का नहीं वे तो वणा बारे में ओपे RI साहब हेके आया, क्योंकि जो वणाती हाथे गलती हुई है तो वणा ने ध्यान है का तेने का नहीं है, तो वणा बारे में ओपे पूछे यो। नमस्ते सर। नमस्ते। साहब, आप एक केवा चाहो, जो आपरे कार्यालय में, जो आप RI साहब था पिंड नितोड़ा में, तो आपरे कार्य में एक गलत मोटेशन भराणो तो। अच्छा। आपने ध्यान है क्या? आप क्यों? ना, आपने ध्यान है कि नहीं ध्यान? वो तो बताओ क्यों है? वो है कि जो लकी वो भरा को। हाँ, तो कार्रवाई कर दी है ना आपने? कार्रवाई करवा रो मतलब ये नहीं, अने में हमें वकील करवा चाहे तो वा गरीब है, वणे हारू दो 20 हजार कोण, हाँ। वण वास्ते गरीब है तो वण वास्ते विधिक सेवा प्राधिकरण सिरोही में, हाँ। वटे एप्लीकेशन लगा रो वकील फ्री में। वकील फ्री मिले पण वणो नी ध्यान ने। पण हेल्प करो आप। हाँ? आप हेल्प करो। आप गलती करी, वे का करी? तो वो अरे ना। गलती कोई हुई, हाँ, हाँ। तो अपील, आप अपने अपील करावी। अपील करावी है, ठीक है। SDM साहब करी। SDM साहब करी, हाँ। वकील रा पिया कोन दी? वणनो जवाब मांगे। ना। विधिक सेवा प्राधिकरण में जाओ, अगर गरीब है तो। गरीब है तो विधिक सेवा प्राधिकरण ना, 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 ना। आप RI साहब था, आप का जांच कीदी यो? वो वणी में लखियो रो मोटेशन में। हाँ? मोटेशन में लगी। मोटेशन में मैं पटवारी साहब हाथी बात की थी, पटवारी साहब कियो कि मैं ओस मोटेशन बिवरा भरियो तो, वणे मांय पहला भरियो जे ना कियो कि वो गलत है, बीजो भरो, तो वणे में आप बीजो भरावी, तो वणे में आप कांई जांच करी? आप रेवन्यू कोर्ट में एप्लीकेशन लगा री थे, बटे सुनवाई, बटे सुनवाई निस्तारण। निस्तारण तो हमें वोट, हाँ, लेकिन थे यो गलती करो ने गरीब जनता अन इमें ती इमें भटकाई, वणनो का कारण? कोई गलती नहीं, मोटेशन में गलती हुई तो वणे विधिक प्रक्रिया व न्यायिक प्रक्रिया है, वणे अपील हुए, आप वणे जो कार्रवाई की दे, वण पर वण सही हुई। तो आप यानी अणोरो केवो ओ मतलब है कि मैं गलती करे हूँ तो कोर्ट में जान आप सुधारो करोगे नहीं, यानी एक गलती करी ने गरीब जनता इमें ती इमें भटकी, वकील करवा ने वे करवा, यानी अटे कोई ना कोई नेता ध्यान देता नहीं, अणोरा मोटा अधिकारी ध्यान देता, क्योंकि एक गलती करे रही है, जो एक गलती करे ने पाछा कहे कि आपणे हारू के कोर्ट है, कानून है, वणा पुठे जाओ, तो कोर्ट कानून रे हारू जरूरी है वकील, क्योंकि अणभणिया ने तो ध्यान नहीं के अटा अंगूठा देवो का अटा देवो, वो अतरो ध्यान वे, तबे एरो करो नहीं। बरे एसडीएम साहब ने। ठीक है, ए कह रही है एसडीएम साहब, यानी अणारा सब यानी मिली भुगती भक्ति, यानी राजस्व विभाग री जो एरी वेरी हो काम, यानी कतई ने कतई गलती करे रही है। वणे में यो है, करे आरआई पटवारी, भुगते आम जनता, भुगते आम जनता, क्योंकि वणारा भुगतवा रो एरो कारण हुआ, क्योंकि आरआई पटवारी गलती करे ने मस्ती थी में पछो आम जनता ने कहे कि आ कोर्ट पर ही, ओ एसडीओ पर ही, ओ तहसीलदार है। ठीक है, वणारा तो का है, गलती करो, भरो थे, यानी अणा ऊपर कोई ना कोई कार्रवाई वेवे जरूर है, ने नी कार्रवाई वे, तो जो अणारो खर्चो आवे, वो अणो है के देरावणो चा। क्योंकि आम जनता अतरी नी करे, क्योंकि आम जनता री अतरी गलती वे के जे ऐसी कम तैसी करे, क्योंकि बेटा ऑफिस में आवणे नी देता ना, कायदे लोगे, वो करे ना, वो करे ना, ने अणोरे गलती वे जे होमा के थे जाओ के कोर्ट ने कानून पर है, तने कोर्ट ने कानून ने आपने अबार केवु चाहूँ, जो अणो नाम माधव सिंह है, अतिरिक्त ऑफिस कानूनगो में लागो रहा है, भावरी तहसील में, उप तहसील है, अटे पिंडवाड़ा तहसील पर है। यानी एसडीओ साहब ने मुई नेता, यानी एमएलए साहब, एमपी साहब ने केवु चाहूँ कि एरो आप संज्ञान लियो ने एरा अधिकारियों माथे कार्रवाई वेवी જોઈએ, एरा कर्मचारियों माथे कार्रवाई वेवी જોઈએ कि आम जनता इमे ती इमे तावड़ा तपिया वरसाद रे धाई रही है। हमें ए बता रही है कोर्ट ने कानून, तो कोर्ट कानून में का वे कि पैसे जावो ना पैसे आवणो, वरना ही पिया लागे। आम जनता पेट गरीब ही, वे हमें वरिया जाए के वरना हारू वे घोर हंबारी के अणो कानून ना फूटा जाए। कानून रे बारे में एरा भणिया लिखिया वेता, तो अणो आदि एरी गलती वेवी नी देते, ने अणो अटा बेवा नी देता, क्योंकि अणभणियो जनती है, अटा आराम थी बेटा, नी तो अणो ऊपर खिलाफ एरे कार्रवाई वेती। पण मु एमपी साहब, एमएलए साहब ने मुख्यमंत्री कोई केवो चाहो कि एरी अधिकारियों माथे, एरा कर्मचारियों माथे आप कार्रवाई करो, तो एरा बीजी वेरा गलती नी करे। एरा कई कर्मचारी गलती करे रही है, ना आम जनता भुगतवे रही है। तो आप अनिन अतरे अतरे शेयर करजियो कि अधिकारी होबरे, नेता होबरे, ना आम जनता होबरे कि एरा अधिकारी वेरे एरे कर दिया गलती करे, तो वणो बटा धके आवे, या पिया भरावे तो ही, नी तो वणो हाथी हाथी जाए, न वणो काम करावे, गलती वे करे न आम जनता ने तावड़ा तपिया रे द्रोड़ी। तो मु तो एक ज थनो केवा चाहूँ, नेता ने केवा चाहूँ, ने प्रशासन अधिकारी ही मोटा वणो ने केवा चाहूँ, अणो सख्त ने सख्त कार्रवाई करो।